महापुरुष अच्युतानंद दास अष्टगुर्जरी शरणम्। अच्युता गोलकनाथं साक्षात् विष्णु स्वरूपकं कलिजुगे विहरञ्च अष्टगुज्जरी प्रकाशितं भावविनोदिया ठाकुर भक्त वत्सल हरि भक्तंक पाई कलेवर दश मूर्ति धारी भक्त तुम्हार की करिब भक्त बोल रे खाओ भक्त पेशिला हस्तिनाकु दूत पण रे दाओ भक्त देखाइला स्तंभकु स्तंभु हेल उदित भृत्यर भृत्य परिभृत्य भने दिन अच्युत विषयार सरे मजिली साधु संगकु तेजी तरुणी तनया तनुकु दिबार जनी हेजी कुंभ नाम काहूँ जानिबी प्रभु जग जीवन प्रकृति मोते भुलाइला सुधारस आप्यान पतित पावन बानासे जहूँ सुनिली तोर दीन अच्युत जे कहई तेणु भरसा मोर दुर्जन लोकंकु डराई पिठी पातना देई निरेख होई पड़ियाछि भव सागरे मुहि तुम्भे जेबे कृपा करिब मोते थिब बोरी कृतान्तक किस करिब बोध सरईरी पाण्डवंकु तुम्भे रखिला कि कले कुरुपति जाहाकु तुम्भे जे रखिब भने दिन अच्युते तुम्भर भृत्य के होइब गोष्ठ मंडले कह से मोते तुम्भ समकक्ष हृदय किंतु न बह तुम्भ सेवा काहूँ जानिबी तुम्भ भक्तंक सेवा सेवार सीमा न जानिबे भूली बोइली अबा श्रीवत्स अंकित मान जेउ चरणे नीति जही पद्म जोनि भजन्ति भने दिन अच्युति माया जाल टोपे पड़िली दिग नदी से कूल आता बंधु किस करिबे मोते नहिला स्थल रखिले रख जगन्नाथ आउ नाही रखन्ता तुम्भे न रखिले भासिली सुनी हुआ अचिंता शिवस्थ बोली एक द्विज हृदय माइला
ନାତ ତୁମ୍ଭେ ହୃଷ୍ଟ ହୋଇ ହସିଲା ତୁମ୍ଭ ମହିମା ଅନ୍ତ ରାଜୁଷି ସଭା ଯଜ୍ଞଶାଳେ ବେତ ଧରି ଖୁଣ୍ଟିଆ ଭୃତ୍ୟକୁ ନୃପତି କରା ପ୍ରଭୁ ଏଡ଼େ ହଟିଆ ବ୍ୟାଧ ଜାମ୍ବିଳ ଗଣିକା ତାଙ୍କୁ ଦେଲ ସୁଗତି ତୁମ୍ଭେ ଯେ ପତିତ ପାବନ ଭଣେ ଦିନ ଚ୍ୟୁତି କୁମ୍ଭ ଛାମୁରେ ଜଣାଉଛି ଗୁରୁ ସନ୍ଦେହ କଥା କେ ଗୁରୁ କେ ଶିଷ୍ୟ ହୁଅନ୍ତା କାହିଁ ମୁଣ୍ଡାନ୍ତି ମଥା ଅବିବେକ ହୋଇ ରହିଲି ଶୁଣି ହେଲି ଚକିତ ଦିବାର ଜନି ଗୁଣୁ ଥାଇ ଶାନ୍ତ ନହିଲା ଚିତ କେ ଦେବତା କେହୁ ଭକତ କେ କାହାକୁ ପୂଜିଲା କେ ଭୋଗ ରାଗ କରାଉଛି କେହୁ ଗୋଟା ଭୁଞ୍ଜିଲା କେ ଯତି କେ ସତୀ କେ ପତି କେଉଁ ଗୋଟା ନିରସ କେ କଲା ତହୁଁ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱବାଦ କେହୁ ଗୋଟା ହରସ ଏ ନର କୁଞ୍ଜର ତରଙ୍ଗ କେ କାହିଁରେ ଆଶ୍ରମ କେ ଅଙ୍ଗେ ଚନ୍ଦନ ଲେପନ୍ତି କେଉଁ ପିଣ୍ଡ ଦହନ ଛପନ କୋଟି ଜୀବ ଜନ୍ତୁ ସର୍ବ ଘଟେ ଏକତ୍ୱ ଲୀଳା ନିମନ୍ତେ ନାନାକାର ଭଣେ ଦିନ ଚ୍ୟୁତ ଗୀତା ଭାଗବତ ପୁରାଣ ଚାରି ବେଦ ପୁଛିଲି ବିନୁ ମୋତେ ଗତି ନାହିଁ ତୀର୍ଥ ବ୍ରତ ଲୋଡ଼ିଲି ଗୁରୁ ଶବଦ କୃଷ୍ଣ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ କହିଲେ କର୍ଣ୍ଣ ସତ୍ୟ ଶାନ୍ତି ଦୟା କ୍ଷମାକୁ ହେତୁ ଚୈତନ୍ୟ ମନ ଇହ ପରଲୋକ ବୋଲନ୍ତି ଗତ ପର ଚେତନୁ দ্বিগুণ অর্ঘ্য তিমিরক সন্ত দর্শন ভানু কমল কেশর দଳରେ লীলা করে ভ্রমর শূন্যরে জ্যোতি উর্ম জ্যোতি শূন্যে চুম্বে কেশর 56 কোটি জীব জন্তু 33 কোটি দেব কহে অচ্যুত বিষ্ণু ভক্ত যার বাসনা থিব ন জানি মু জଣାଉଛି হে মণুথিব কেশব দিবার জনি তিଳେ তিଳେ মোর হৃদরে থিব জীব থাউ থাউ শরণ প্রভু মাগই তোতে প্রাণ প্রয়াণ সময়কু ভ্রম লাগিলা মতে কেউ বরষ কেউ মাস কেতে বেଳରେ মৃত্যু কাহু যাই কাহি রহিলা মোর নহিলা হেতু জ্যেষ্ঠ শুক্ল একাদশী সেদিনকু মো আশা
ଅଭୟ ଚରଣ ମାଗଇ ମୋର ଏହି ଭରସା। ଚିତ୍ରୋତ୍ପଳା ନଦୀ ଉପରେ ଗ୍ରାମନେ ମାଳ ସ୍ଥାନ, ସେ ସ୍ଥାନେ ଦେହ ରହିବ ମୋର ଏହି ଧ୍ୟାନ। ଛପନ କୋଟି ଜୀବ ଜନ୍ତୁ ଯହୁଁ କରିଛ ଜାତ, ତୁମ୍ଭ ଭୃତ୍ୟର ଭୃତ୍ୟ ମୋହି ଭଣେ ଦୀନ ଅଚ୍ୟୁତ। ଇତି ଶ୍ରୀ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଅଷ୍ଟଗୁଜ୍ଜରୀ ଶରଣଂ